तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी बजत हे सुबह के 8 और मैं थोड़ा देर पहले पढ़त रहूँ, अभी ऊपर आ गए हूँ। ऊपर से आप मन ला देखो नज़ारा सुबह के तगड़ा वाला, एकदम ठंडी ठंडी हवा चलत मस्त। और कल हमन जाने वाला हन टूर में, तो कल के वीडियो ला आप मन देखे बर झन भुलाहू, काबर कल के वीडियो होने वाला है तगड़ा। आप ला अच्छा अच्छा जगह देखे ल मिलही और जाने ल मिलही वहाँ के बारे में। तो देखत रहू कल के ब्लॉग ला। और अभी तो अपन ह जाबो नहाए बर, तो नहा वहा के आप ला मिलथन, फिर निकलबो अपन मन ह जहाँ जाथन वहाँ। चलो चलथन अभी नीचे अपन मन ह। जाओ बाबा। चलो गाइस, नहाए चलथन। और काली गले चुंदी ल कटाए लगी यार, आहा दे साइड मन बड़े बड़े हो गए हे, तो बीच भज के ल बचाबो और साइड साइड ला उड़वाबो। देखो, सकरी लगाए बर आ हूँ, पिरपिट्टी मिल गे मोला। अउ अइसन पिरपिट्टी मिलथे त मोला बिक्कट मजा आथे इकर मन सन में मस्ती करे में। तो आप मन ला दिखात हूँ। कूदैया है, मतलब अब छलांग मार कूदही, तेकर ले पहले मैं रोक दे हूँ। अब ते पीछे कूदबे, पीछे कूदबे, कूदी भी। देखो कैसे उतरथे, चिपक के। निकालथन तेला। कितने बोल्ड। अब वो डाहन के सकरी तो दे दो, मैं तो वो डाहन निकाल लगी, लेकिन ये निकाल के देखो साइड से। निकले नहीं है, एकर अंदर खुसरे हो अभी दे। अरे बाबू, निकल रे, निकल जे, निकल जे, निकल जे, निकल, नहीं तो मार खावे तो अच्छा लगी तोला। हट। हीरा बाबू, ले, ले, ले। देख सकते हो कदर आ जाए। चलो गाइस, अपन तो तैयार हो गए। अब खाबो अंगाकर रोटी और का साग जानथो? फुटू साग। तो फुटू साग संग में अंगाकर रोटी के मजा लेथन आज, और खाए के बाद मिलथन आप मन ला। तो चलो गाइस, खाना को खा डरेन, पेट भर गए फुल, और निकालथन अब गाड़ी ला। तो ये डाहन मोर गाड़ी निकल के हो गए हे तैयार। तो चलो अभी निकलथन अपन मन क्लास के लिए। पहुंच गेन अपन हा गुरुकुल, और रवि है भी, आज मोर साथ रवि है। और एकर बाद निकले के बाद अपन मन जाबो, चुंदी बुंदी कटाबो, ये बाल ला सेट कराबो। तो चलथन अभी अंदर। तो चलो गाइस, निकल गए अपन लोग अंजोरा से, और अपन लोग ले जा रहे हैं आज दो दो ठो पौधा, तो उसको घर में जाके रोपाई करेंगे अपन, लगाएंगे इसको। तो गाइस, ये है अपना स्कूल थनौद का, जो अभी बहुत ही बदल चुका है स्कूल। तो ये मासूम से शक्ल दिखने वाले शक्ल को देख सकते हो। आज बनाएंगे हम मैगी, और इतनी चीरा फाड़ी चलत हे। पीछे बात तो आधे हाँसे बर बर, मैं तो हाँसत होही कहत रहूँ, गैस हाँसथे। मिर्चा, लेकिन एक एक कन ला डाले, पूरा कंजूसी वाला बना। ये सबो चीज रेडी है, धनिया है और ये मैगी है अपन, और ये अपन चलत है सेकाई प्याज और मिर्च के। तो अभी डालते हैं अपन लोग मैगी को कढ़ाई पे। हाँ, कढ़ाई के बाद पानी कम हो गया, मैगी ज़्यादा हो गई। तो अभी अपन लोग धनिया पत्ती और मसाला वगैरह सब डाल दिए हैं और इसको बनने देते हैं, फिर दिखाते हैं आपको बनने के बाद। मैगी तैयार हो गए, नीचे उतारथन और अपन मन एला ठूसथन, एमन में डालथन, फिर भरथन अपन मन। चलो अब खाथन मैगी, अपन मन ह बन तो गई। एकर खोल देखो कढ़ाई में। तो गाइस, अभी हो गए कटिंग मोर। तो चलो अब चलथन घर, कटिंग पूरा हो गई है। और हेयर तो अभी अच्छा नहीं लगत होही आप मन ला, थोड़ा सजा बुझा के आप मन ला दिखाबो। तो चलो घर में मिलथन। तो गाइस, घर पहुँचे के बाद तुरंत खाना वाना खा के आ गए हूँ मैं खेत। खेत के कारण आ हूँ, काबर परन दिन हमन पाइप बिछाए रहे हैं, तो वाइसर ला नहीं लगाए रहे हैं, वाइसर बड़े हो गए रहिस एकर कारण, तो ओला चेंज करवाएन और वाइसर ला अभी लगाबो हमन बोरिंग में हेबे पूरा, तो नवा ला आहे, तो ओला फिट करबो अभी। 2 hours later. तो चलो गाइस, खेत के काम तो पूरा हो गए और ओमे वाइसर तो लगिस नहीं है पाइप मन में, तो अपन मन का करेन, पाइप में जो वाइसर लगे रहिस ओमे फरिया ला डाल के राउंडिंग लपेट के ओला डाल दे हन, वो फिट हो गए मस्त, पानी भी नहीं निकलत, लीकेज भी नहीं हो। और चलो अभी चलथन घर और अपन वो का बोलथे पेड़ लाहन, तेला लगाबो नीम पेड़ ला। तो चल देवांश, पेड़ लगा जाबो, पेड़ लगाए ला जाबो। अच्छा, तोर गाड़ी में धर के लेगे ला, धर के ला, हैं? वाह, तो मैं साबर धरूँ ना, साबर। ठीक है, तोर गाड़ी में जोड़ के लेके आऊँ ना। एला धर ना यार, वो में गाड़ी मड़ाते हैं। हाँ, गाड़ी मड़ा, गाड़ी मड़ा। हाँ, वो में मड़ा। देख टूटा, आ तेरे टूटा, छोड़। पूरा मुड़के डर बे तोर का है। ऐसे, ऐसे मड़ा कहा था। ली में ली। चल धर के लेगा। चलेंगा तो। तीन तीन झन आगे एक गाड़ी देंगे। एड़हन नीर पास दादा, ओड़हन। हाँ, ओड़हन। चल, बहिनी निकाल के रख, मैं आत हूँ, हैं? मुंडाना नहीं है। ये दे। एती देख सकथो, मोल ले आगे मन पेड़ लगाए बर। और एक झन अउ भागत आधा हाथ खदबित, खदबित, खदबित। तो चलो, पूरा जुगाड़ के साथ आए हूँ, पानी वानी धर के, नीम वीम पेड़, कुदारी उदारी धर के, और ये जगह लगाबो अपन साफ करके ला। मोर साथ हे लइका पिचका मन, हाथ दे पेड़ लगाए बर उतावला है बहुत। तो चलो, चालू करथन अपन मन कोड़ई यहाँ पे। तो यहाँ पे लगाबो अपन पौधा। रूंध देहन एकर अच्छा से लगा के ओला। अब चलथन मन अपन मन घरो। चलो घरो, घरो चलो, घरो, घरो। चल दाऊ, ते तक बाजे त न दाऊ, हैं? कैसे होत दाऊ? चलो घर में मिलते हैं। चलो गरवा ल लेगथन अब, गरवा ल बांधथन अपन मन ह। तो गाइस, अभी आ गया हूँ मैं यहाँ गरवा बांध के, और मैं ऊपर में हूँ अभी, और अभी 6 बजने वाला है, वह तत्काल बज भी जथे, और मैं अभी जाहूँ नीचे ड्राइंग वगैरह करहूँ अब। तो ये ब्लॉग ला यहीं पे एंड करबो, और आप ला अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर कर दू। मिलबो कल के नेक्स्ट ब्लॉग के साथ, तो शानदार ब्लॉग होने वाला है। कल हमन टूर में जाने वाला हन, तो देखत रहो कल के ब्लॉग ला, छोड़हू मत, तगड़ा होने वाला है। तो मिलथन कल के ब्लॉग के साथ। तो thank you for watching, bye.